आप जम्मो प्रदेशवासी मन ला जोहार छत्तीसगढ़। सबसे पहले आप मन एक वीडियो देखो, फिर ओकर बाद गोठ बात करबो। मैं तो कहता हूं, किसी भी पार्टी से खड़ा हो, उसको जिताने के लिए पूरा अग्रवाल समाज पूरी ताकत के साथ में लगना चाहिए। पूरा अग्रवाल समाज पूरी ताकत के साथ में लगना चाहिए। अभी जो आप मन वीडियो में जो व्यक्ति ला देखे हव, जाहिर से बात है, आप सब कोई पहचानत हव कोन ए। छत्तीसगढ़ के लगातार आठ बार विधायक रह चुके व्यक्ति आप मन देखे हव, विधायक, मंत्री, सांसद सबो बन चुके हैं। कहाँ? छत्तीसगढ़ में। वैसन व्यक्ति ह आज अपन समाज म जाके बोलत हे कि अग्रवाल समाज ह आघू आओ, राजनीति म अपन पैठ जमाओ। साथ ही साथ अपन समाज के व्यक्ति ला बोलत हे कि अगर कोई भी अग्रवाल समाज के व्यक्ति कोई भी पार्टी म होवत हे, त आँखी ला मूंद के उमन ला वोट करव अउ राजनीति के शीर्ष म बैठाओ। तो कैसे छत्तीसगढ़िया समाज, तुमन ला का लगत रहिसे? ये जो लगातार आँखी ला मूंद के लगातार विधायक के ऊपर विधायक, विधायक के ऊपर विधायक बनाए हवा, मंत्री विधायक बनाए हवा, तो तुमन ला का लगत रहिसे? तुमन के हितैषी रहिसे? अरे तुम कब समझिया, छत्तीसगढ़िया समाज कब समझिया? ये परदेसिया मन कभी भी हमर हितैषी नहीं हो सकय। ये सिर्फ ढोंग कर सकत हे, जब तक इमन के पैठ नहीं जमे हे तब तक। एमन बस छत्तीसगढ़िया हितैषी के ढोंग कर सकत हे। कैसे? आप मन जाहा ओकर पास म थोकन मदद मांगे बर, तो 5000, 10,000 के मदद कर दिही, ओतने म हमन खुश। एकर से तो बड़े बा हमर माई बाप तो कोई है ही नहीं है, हमन ला अइसे लगे लगथे छत्तीसगढ़िया समाज ला। अगर थोड़ा सा हॉस्पिटल म काम रही, तो ओकर पास म दौड़े दौड़े जाहा, अउ ओकर बाद वो थोकन हेल्प कर दिही, तो अउ गदगद के फला भैया ह तो मोर हेल्प करिस हे। ये नतीजा देखे ला मिलही अभी आने वाले समय में। ये शुरुआत है। एक जागृत छत्तीसगढ़िया लगातार आप मन ला बतावत है कि छत्तीसगढ़िया समाज आप मन जागव, ये परदेसिया कभी भी हमर हितैषी नहीं हो सकय, ये ढोंग ही कर सकत हे भाई। अभी भी छत्तीसगढ़िया समाज ला लगत हे भाई कि नहीं, ये जो परदेसिया मन, भैया मन हवय, दीदी मन हवय, यही मन हमन के मदद कर सकत हे, बाकी छत्तीसगढ़िया हेवय, उमन से नफरत करो। अउ ये नफरत के बीज डाले कोन हे हमर छत्तीसगढ़िया समाज म? जाति जाति म बांटे कोन हे? कहीं न कहीं ये परदेसिया मन ही करे हे काम ला। एमन अच्छी तरह से जानत हे कि जब तक छत्तीसगढ़िया समाज एकजुट रही, तब तक हम यहाँ पे आके शासन नहीं कर सकन। जब छत्तीसगढ़िया समाज ला अगर हमन जाति जाति म बांट देथन, तभे हमन यहाँ शासन कर सकत हन। ये चीज ले इमन अच्छा से समझत हे, जेकर नाव लेके इमन हमन ला नाऊ, धोबी, कुर्मी, तेली, सतनामी, ये सब तरह तरह के जाति म हमन ला बांट दिए हे। अउ हमन ओकरे ही जो एक गेम करे हे, साजिश करे हे, ओमा हमन जाके फंस चुके हैं। आज अगर कोई समाज के व्यक्ति के साथ में अगर कुछ अत्याचार होवत हे, तो वही समाज के व्यक्ति बस मन चिल्लावत हे, बाकी मन हमला काय करना है करके बैठे हुए हैं। हाँ, वहीं पे अगर ये नाम मात्र कुछ ही परसेंट में परदेसिया मन यहाँ आए हवय, तेकर हमन पीछू पीछू, पीछू पीछू चले बर आगू बढ़त हवन, अउ ओकरे आवाज उठावत हन कि ये भैया जिंदाबाद, अग्रवाल भैया जिंदाबाद, अउ शर्मा भैया जिंदाबाद, पता नहीं कौन कौन सा जाति है, बहुत सारा, ओकर पूरा हमन जय जयकार करत हन। हमन ला समझ में ही नहीं आवत है हमर असली हितैषी कोन हे। जैसे भारत म अंग्रेज मन डिवाइड एंड रूल ला फॉलो करिस हवय, अउ देश म अपन शासन करना चालू करिस हवय। सेम उसने छत्तीसगढ़ म भी ये परदेसिया मन आवत हे अउ डिवाइड एंड रूल ला फॉलो करत हेवय, अउ हमन ओमा बकायदा ओकर शिकार भी होवत हन, अउ ये मन अइसने राजनीति करत हेवय। नहीं तो ये मन मुट्ठी भर नहीं है, ये व्यक्ति मन, जे व्यक्ति मन यहाँ आके राजनीति म, व्यापार म, हर एक चीज म आके हमी मन ला गुलाम कर डाले हे। अब छत्तीसगढ़िया मैं समाज से पूछना चाहत हूँ कि अगर लगातार बाहर से व्यक्ति मन यहाँ आवत हेवय अउ वहाँ से अपन कुनबा ल उठा के यहाँ पे स्थापित करत हेवय, तो हम छत्तीसगढ़िया समाज मन कहाँ जाबो? तो ये बात ला आप मन ला समझे ला पड़ही। अउ अइसन व्यक्ति जो एक छत्तीसगढ़िया मन के हितैषी बन के एक चोला पहिने हुए हे, अइसन व्यक्ति ला आप मन ला समझे ला पड़ही अउ अइसन व्यक्ति मन ला लात मार के बाहर निकाले ला पड़ही। तभी छत्तीसगढ़िया समाज ह एक अपन छत्तीसगढ़ म राज कर सकत हे, अन्यथा राज नइ कर सकय। और ये व्यक्ति मन हमन के हितैषी बन बन के, बन बन के लगातार बड़े शीर्ष म काबिज होवत जाही अउ अपन समाज के व्यक्ति मन ला खींच खींच के ऊपर पहुंचाही। अउ हम, ले ना भैया 5000 के हेल्प कर दे, ले ना भैया मोर दे बूता ल अइसे कर दे, भैया मोर राशन ला बनवा देते, भैया मोर दे हॉस्पिटल म मोर घर के एक झन व्यक्ति ला एडमिट करवा देते। ये छोटे छोटे बूता म हमन ओकर पीछू लगे रहिबो। छत्तीसगढ़िया समाज, अभी भी समय हवय, जागव और अपन सत्ता म अपन खुद काबिज होवव। और ये जाति पाति के जो हमन ला बांट दिए हे, ओकर से आप मन दूर होवव अउ अपन छत्तीसगढ़िया समाज एक होवव अउ छत्तीसगढ़िया समाज एक होके अपन छत्तीसगढ़ ला चलावव। जोहार। सरकारी अधिकारी बहुत बड़ी मात्रा में बनने लगे हैं, परंतु राजनीति में आज भी अग्रवाल समाज के लोगों की कमी है कि हमारे बारे में निर्णय लेने का अधिकार हम दूसरों को क्यों देते हैं। हमारे अग्रवाल समाज के लोग क्यों विधायक नहीं बन सकते, क्यों सांसद नहीं बन सकते, क्यों जिला पंचायत अध्यक्ष नहीं बन सकते, क्यों नगर पालिका अध्यक्ष नहीं बन सकते? जब हम लोग नाम लेते हैं ना कि इस अग्रवाल को दे दो, इस अग्रवाल को दे दो, तो बोलते हैं कि इसका क्या योगदान है राजनीति में, इन्होंने क्या काम किया है? तो कहीं ना कहीं हमको राजनीति में भी भागीदारी बढ़ाने की जरूरत है। और भागीदारी का मतलब ये नहीं है कि हम पद पे ही हों। हमारा आना जाना, लोगों की सेवा करना और हमारे ज्यादा से ज्यादा लोग जीत कर आए, इस बात की कोशिश। और कोई अग्रवाल खड़ा होता है, मैं तो कहता हूं किसी भी पार्टी से खड़ा हो, उसको जिताने के लिए पूरा अग्रवाल समाज पूरी ताकत के साथ में लगना चाहिए, क्योंकि अग्रवाल समाज में इतनी ताकत है। बाकी का तो खुद का या परिवार का वोट होता है। कई परिवारों में तो ऐसा भी होता है कि पत्नी भी बात नहीं मानती कि मैं तुम्हारे कहने से वोट नहीं दूं। पर अग्रवाल समाज के लोगों की ताकत इतनी होती है कि एक एक आदमी कम से कम 1000 वोट का मालिक होता है, 1000 वोट का मालिक होता है। और कई कई लोग तो ऐसे होते हैं जो 10-10 हजार वोट को कन्वर्ट कर सकते हैं। तो हमारी ताकत भी राजनीति के लोगों को समझ में आना चाहिए।